सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। वसुदेव सुतं देवं कंसचाणूर मर्दनं देवकी परमानंदं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु। नमस्ते देव देवेश तेजोरासे जगत्पते क्रियमाण मया पूजा गृहाण सूर सक्तम्। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्वार्थी हरे देवी नारायणी नमोस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समान्विते भवभयस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। बोलो सद्गुरुनाथ महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। संत माऊली महाराज की जय। करताणी सज्जनो, आज राष्ट्रयोगी श्री संत ईश्वरसिंह बापूजीर इंदूर 34वी पुण्यतिथी निमित्त सारी गामे गामे जमे हुए हरिभक्त पारायण भजनी मंडळ, सारी जतराई बापूजीर पंचक्रोशी माईर भावी भक्त सेवेन आज बापूजीर पुण्यतिथी शामिल वेगे, शेर धन्यवाद। सज्जनो, दर्श परश मज्जन रूपाना हरी पाप कहूँ वेद पुराणा। एकमेकेर दर्श परश भेटीगाठी जीवनेम गरजेर छ आणि भेटीगाठीती ही प्रेम वाढच। करताणी बापूजी, देखो, पुण्य होतोच संतेर प्राप्ती, पुण्य होतोच बापुर प्राप्ती, पुण्य होतोच धन्य प्राप्ती, पुण्य होतोच स्वर्गेर प्राप्ती। ज्ञानेश्वर महाराज कच, पुण्य पुण्यात्मका येईजे, पापे पापात्मका जाईजे, मग माते तेणे पाविजे ते शुद्ध पुण्य। करताणी संत समन प्यारो भारी, कोटी तीर्थ चरणे मसारी, किस बिध बडाई मारू मारी, संत छू मारेती भारी। ओ कारण करू म पूजा ओरी, सामळ उमा वात मारी सेवा भाया, सामळ उमा वात मारी सोहम गडेवाळा। देखो, संतेर चरणे कन कोटी तीर्थ रच, लाखो तीर्थ तेरे चरणों में। बापूर चरणेमा कोटी तीर्थ छ, सकळ तीर्थाची अधुरे। सारी तीर्थेर पर्व काळ म्हणजे संतेर चरणे कन छ। करताणी जांभरुण नगरी देखो, डोंगराळ भागेमाई असो ई गाम छ आणि गामे प संतेर कृपा, संत कृपा झाली आणि इमारते फळा आली। रविश्चंद्रो घना वृक्षा नदी गावश्च सज्जना, यतो परोपकाराय युगे देवेन निर्मिता। देखो, सूर्य, चंद्र, पाणी, नदी, हवा, वृक्ष म्हणजे झाड, वृक्ष आणि सज्जन, हे सात जीव काय करच? सर्वसामान्य मनक्या उपकार करच। पण या साती जीवेपेक्षा संत तुकाराम महाराज संतेर उपकार जास्त मानच, बापूर उपकार जास्त। काय सांगू आता? बापूचे उपकार, संताचे उपकार आणि मज निरंतर जागविती। करताणी वो जागे करेवाळा आपणेन ईश्वरसिंग बापू छ आणि वो बापूर कृपाती आपण वरी कळेनी केनी माया, सज्जनो, वरी कळेनी केनी माया आणि खरो खरो आयो सेवा भाया। तो सेवा भायार जे बोल अमलेम लाय, वो सद्गुरु ईश्वरसिंग बापू लाय। सेवा भायान कोई दिटे कोनी, 250 साल वेगे, सेवा भायान कोई दिटेच कोनी। सेवा भाया सतयुगेम येन चले वो। सेवा भायार जे बोल, ये समाजेमा सत, दया, धर्म, लीनता, ये गणित रिजो आणि मोतीवाळेन शरण जाजो आणि भवसागर तरजो। सेवालाल महाराज धर्मी साधेन काई दिनो? कंठीमाळ दिनो धर्मी साधेन। आणि कंठीमाळ देनताणी सेवा भाया म्हणजे शुद्ध शाकाहारी होतो। म्हणून काही बकरा कोनी जमतो तो? बकरा केन चालरो? ये कलियुगेमाई, कलियुगेम बकरा चालरोच। कपटी भक्त वेगेच भारी, भाव भक्ती काही छेनी खरी। बकरा कुकडीरो झोकच भारी। वतारी नकल सारी र सेवा भाया। कर कर ढुंग, गोरे वेगे गुंगर, सोहम गडेवाळा। एक एक भजनेर जर एक जरी आपण ज्ञानेश्वरी वाचाचा गाथा, अब जेन गाथा जर वाचे तो माथा जागे पावस। करतानी बापूर एक तरी भजनेर ओळी, एक तरी ओवी तम अनुभवेम लाव। नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ, श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी। अरे एक तरी ओळीर अनुभव लो, एक भजनेर कडीर अनुभव लो, आचरणेम लाव। आहार शुद्ध करो, आचरण शुद्ध करो। यात भजन बोलेरो भार जान बीडी पियेरो, यात भजन बोलेरो भार जान तंबाखू खायेरो, गुटखा खायेरो। ई भजन वेगो काई? आचरणेम लाव नी। दी भजन आवगे की ये घ्या महाराज, ओन महाराज केयनी। आचरण, शुद्ध आचरण करो। आहार शुद्धो सत्व शुद्धी, सत्व शुद्धी ध्रुवा स्मृती। आहार शुद्ध जर वेगो, मनक्यार आहार, जैसा खावे अन्न तैसा होय मन। अरे जसो आपण अन्न खावाच, वस आपण बुद्धी तयार वच। करतानी बुद्धीचा पालट धरा आता काही, मागुता हा नाही मनुष्य देह। गोस्वामी तुलसीदासजी रामायणेम केतने, बाडे खल बहु चोर जुवारा, बाडे खल बहु चोर जुवारा, जे लंपट पर धन पर दारा, मानहु नहीं मातु पितु देवा, साधुन सन करवावई सेवा, जिनके यहाँ चरण भवानी, ते निशिचर जानेहु सब प्राणी। कलियुगेम याडी बापेन न मानेवाळ, देवेन न मानेवाळ, साधू संतेन न मानेवाळ, ये खल, खल म्हणजे राक्षस प्रवृत्तीर लोक सकस, खल म्हणजे पापी। राक्षस प्रवृत्तीर लोक, राक्षसी नर, पशु नर, मानव नर आणि देव नर। देखो, राक्षसी म्हणजे विकृती प्रधान, पशु नर म्हणजे आवृत्ती प्रधान, मानव नर म्हणजे आवृत्ती प्रधान आणि देव नर म्हणजे संस्कृती प्रधान। तो आपण ई संस्कृती प्रधान ही आपणो देश छ। पण स्वामी विवेकानंद जे वेळेस भारतेम, स्वामी विवेकानंद काई केलागो, अत्रापि भारतं श्रेष्ठं जम्बूद्वीपे महामुने। भा म्हणजे ज्ञान। भारतेम जन्म लेणो म्हणजे भा म्हणजे ज्ञान, रत म्हणजे आसक्ती। जे ज्ञानाला आसक्त आहेत ते भारतीय आहेत। करतानी वो सद्गुरुन कोटी कोटी, संत ईश्वरसिंह बापूजीन कोटी कोटी नमस्कार, प्रणाम आणि चालते भजनेन सुरुवात का। पहिली विनंती, तोन गजानंद हरी, पहिली विनंती। यो, पहिली विनंती। हरी, पहिली विनंती तोन। कायिक शास्त्र 18 पुराणे मा। हरी, पहिली विनंती तोन। आजूबाजूती देवी देवता। हरी, पहिली विनंती तोन। जो सेवक तोन ध्यान लगाव ओरो। हरी, पहिली विनंती तोन। गुरु ईश्वर सिंह करुणा कररो। पहिली विनंती तोन। बापूजी केरेच, आपण मारो मारो करेचा, सारी जगेमा भरम भरागो, भरमे भुलगे सारी। ई मारो, ऊ मारो, कर कर बंदा, उमर गमायो सारी। करतानी बापूजी केरे, सारी जगेमा भरम भरागो, भरम भुलगे सारी। हरी, मारो, ऊ मारो, कर कर उमर गमायो सारी। यो सारी जगेमा भरम भरागो, भरमे भुलगे सारी। हरी, मारो, ऊ मारो, कर कर उमर गमायो सारी। बापूजी केरेच, कोई कच म पूजू पीर पीरेन, पीर पेगंबर सारी, हळसा म्हाळसा देवीन पूजू, रेगो म्हसोबा भारी र। आपण काई कराचा? आपणे धर्मेम, हिंदू धर्मेम 33 कोटी देव छ। कोई आसराईन पूजरे, कोई म्हसोबान पूजरे, अनेक अनेक देवेन, अनेक प्रकारे कोटी देवता पूजक छ आपण। करतानी बापू केदनो, कोई कच म पूजू पीर पीरेन, पीर पेगंबर भारी रे। हरी हळसा म्हाळसा देवीन पूजू वेगो म्हसोबा भारी रे। चेंडकी एंडकी देवीन पूजू। हरी चतुरसिंगी रो गड धोके। बापू केदनो चेंडकी एंडकी देवीन पूजू, रेगो म्हसोबा भारी र। देखो, चेंडकी देवीन पूजरे, एंडकी देवीन पूजरे, अनेक देवता पूजक हिंदू धर्मेम। करतानी बापूर ध्यानेम आवगो, करतानी बापू शेवटेर कडीम केदनो, ई करू करू कर कर भारी उमर। हरी गुरु ईश्वर सिंह बाबा सामळो गोरो मारे। ई करू हू करू कर कर भारी अन उमर गमायो सारी र। गुरु ईश्वर सिंह बाबा केरो अन सामळो गोरो मारी र। बापू केदनो, मार वात सामळो बेटाओ, तो आबाद आबाद रेवो। मन जर भूल जाय तो बरबाद रेवो। संतेती ई मुकरी वो ना, नरकेरी निशाणी र। अरे तन मन सु सेवा करलो, अरे अंत लगाओ धुणी र। बापू केदनो, बेटाओ, अंत करेन धुणी लगाओ, कशेर कमी कोनी पड। मन जर भूल जाय तो बरबाद रेवो। रेगे तो आबादे, भूल गए तो बरबादे। करतानी वो बापून ध्यान करो, वो संतेन ध्यान करो। जेर उपकार, पर उपकार वचन मन काया। अरे संत सहज स्वभाव खगराया। याडी भेनेन साडी कोण पेराय? बापू पेराय। करतानी बापूर उपकार छ। ओ वेळेस 1954 मा नाईक साहेब, वसंतराव नाईक, ओ वेळेस बापू पंचकुंडी महायज्ञ लगायतो सोहमगडेम। आणि वत बापू पोशाख परिवर्तन ध्यानेम आवगो। नाईक साहेबेरेन बापूर बैठक छ, फटूम देखते हो तम व्हॉट्सअपेन। तो वो बैठकेम बापू विचार वेगो की आपण काई करू, अब पोशाख परिवर्तन करू। याडी भेन चोटला फेट्या पांबडी घालती ती। फेट्या पांबडी म्हणजे 8-8 दन, 10-10 दन आंघोळी कोनी करती ती, मेलाळी रेती ती। पण बापूर ध्यानेम आवगो, नाईक साहेब के लागो, बापू, ई कावण लागच के लागो, ई पोशाख परिवर्तन कावण लागच। करतानी बापू काई किदो, वो टाइमेन दिल्लीती साडी मंगाय। आणि दिल्लीती साडी मंगातानी याडी भेनेन पेराय। करतानी निर्गुणी रंग लगायो भारी, रंग दिनो जग सारी, रंग रंगीलो अजब ख्याली, अरे रंग दिनो जग सारी, पाच तत्वेरो रंग लगायो, रंग दिनो नर नारी। नर नारी कुण रंगो? ईश्वर सिंग बापू रंगो। करतानी वो बापूर उपकार छ। ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। करतानी की जय। करतानी वो बापूर उपकार। ईश्वर अंश, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुखराशी। ईश्वरेर अंश म्हणजे ईश्वर सिंग बापू। जेन संत जन रच जना आपणेन किंमत कळीनी। संत चले जायेर बादेम ओर आपणेन किंमत कळच। सेवा भाया तो जना आपणेन ओर किंमत कोनी कळी। जायेर बादेम सेवा भाया, सेवा भाया कररे। जू ईश्वर सिंग बापू येतो जन आपण वन, म्हणजे आपण वन किंमत कोनी कळी। संत रच जना किंमत कळीनी। करतानी संत मळणो दुर्मिळ छ। रोले रोले न माणिक्यम मोतिकम न गजे गजे, साधू नाही सर्वत्र, चंदन न वने वने। चंदनेर झाड काई सर्वत्र रेनी, जू संत काई झुंडेर झुंड रेनी। करतानी वो बापूर चरणे कन कोटी तीर्थ छ। करतानी बापूजी कच, संत छ मन प्यारो भारी, संत छ मन प्यारो भारी, कोटी तीर्थ चरणेम सारी, किस विध बडाई मारू मारी, संत छ ऊ मारेती भारी, ओ कारण करू मा पूजा ओरी, अन सामळू मा वात। संत छ मारो, म छूनी ओरो। केतो, संत छ मारो, म छूनी ओरो, दोईर एक मत रो र सेवा भाया। संत कशे र? सहज रेयनी। कारण संत हरदे नवनीत समाना, तीर्थे तया ठाया, येती पुनीत व्हावया, पर्व काळ पाया, तळी वसे वैष्णवा। संतेर चरणे कन सारी तीर्थेर पर्व काळ रच, स्नान केलिया गंगा, पवित्र करी सकळ जगा, ती गंगाही निज पाप भंगा, तुमच्या चरण संगा वांछित. करतानी बापूजी कच, गोविंद के गुण गाऊ रे मना हरि भजने मा आयो रे। बाबा गोविंद गोविंद आयो रे मन हरि भजने मा आयो रे। या गोविंद गोविंद आयो रे मन हरि भजने मा आयो रे। बाबा गोविंद गोविंद आयो रे मन हरि भजने मा आयो रे। बापू केतनो गोविंद, देखो, जसो गोकोटी दान गरणेषु काशी प्रयाग गंगायुत कल्पवास यज्ञावृत्ति मेरु सुवर्ण दान और गोविंद नाम स्मरण तुल्यम। जसो काशी को, गया को, प्रयाग को, ये तीर्थेप जर आपण जसो गावडी जर दान कीधो तो आपणेन पुण्य प्राप्त होच। जो याडी बापेर नामेती काशीम को, गयाम को पिंडदान करेब, वो आपणेन पुण्य प्राप्त होच। जो गोविंद नाम जर भजे तो आपणेन वो पुण्य प्राप्त होच। करतानी बापू केतनो, सुख सभी मिल जाए रे मन। हरि भजने मा आयो रे। गोविंद गोविंद आयो रे मन हरि भजने मा आयो रे। देखो सज्जनो, असो हिवाळे दन कना आवगो, हिवाळे दन कना आवगो करतानी एक बुडो मनक्या र, पण बीडी पियेर घणो सवय वोन। बीडी कती गो की काई करू, बीडीच घणो पियो। बीडी पियेर आदत काई ओर छुटेनी। पण एक दन काई होगो, बीडी पीतू पीतू काई कीधो, थंडी र, थंडी र कडाकेर दन र, थंडी मा काई कीधो, एकणा बीडी पी लिदो, आजी खासरो, ख्वाक ख्वाक करो, आजी खासरो। पण आंग जार बाद घणो थंडी लागेल की नी, पछ काई कीधो, लिदो काडी, बीडीन चेताणो, बीडीन चेताणो, बीडीन चेताणो की कीधो, बीडीन लागता ओर दाढीन लागी। बीडीन लागता दाढीन लागी। अन आंगेर एक माटीन बी बीडी पियेर सवय र। आंगेती एक माटी चलाय। आंगेती एक माटी फरतो फरतो, ओर मित्रच र, फरतो फरतो चलाय। अन चलाय, पछी यार, म्हणजे दाढी सळगी तो देख लिदो। देख लिदो पछी काई कच, तुमची दाढी विझू नका, प्रथम माझी बिडी पेटून घेऊ दे. तारा दाढी ओला मत, प्रथम मार बीडी मन चेता लेत केला। असे काही जगेम लोक छ, दुसरेर स्वार्थ, म्हणजे दुसरेर नुकसान एक तरी चालेल, पण आपणो कु स्वार्थ साधताय. तैसे भलतया दुःख देत जाय, स्वार्थ साधिता न पाय पराचे हित. दुसरेर दुःख, परहित सरिस धर्म नाही भाई, परपीडा सम नाही अधमाई. दुसऱ्यानं दुःख देणं म्हणजे पाप, दुसऱ्यानं सुख देणं म्हणजे हीच पुण्यच. पुण्य परोपकार, पाप ते परपीडा, आणिक नाही जोडा दुजयाशी. करतानी बापूजी केरेच, सुख जर कत मळे, उ संतेर चरणे कन मळे, लाभ कत मळे, बापूर चरणे कन मळे. लाभ सभी मिल जाए रे मन। हरि भजने मा आयो रे। गोविंद गोविंद आयो रे मन हरि भजने मा आयो रे। असे संतेर मन आसरो भारी, असे संतेर मन आसरो भारी, प्राण तुचू महात्मा ती सारी. भाई बंध कुटुंब कबिला छोडन सारी, निष्काम करूचु मा भक्ती ओरी, अन छोडन जगेरी आशा. रे। ओ संत छ मारो, म छूनी ओरो. तीर्थ सभी चले आए रे मन हरि भजने मा आयो रे। अब गोविंद गोविंद। आए रे मन हरि भजने मा आयो रे। जादू टोना भग जाए रे मन। अब गोविंद गोविंद गाए रे मन, हरि भजन माया। एक वेळेस काय वेगो, शुकाचार्य काय किदो, भागवत कथा केतु केतु परीक्षित राजा बी सामळरो आणि इतर लोक बी परीक्षित भागवत कथा सामळरे। आणि सामळतू सामळतू अचानक स्वर्गे माईती कोण आये? देव आये। अचानक स्वर्गे माईती देव आये। आणि देवेर हातेम काय वेतो? अमृतेर कलश। आणि अमृतेर कलश देवेर हातेम देखनताणी परीक्षित राजा विचारेम पडगो। वतराम इंद्रदेव परीक्षित राजान कच, काय कच इंद्रदेव? वतराम इंद्र आवच, इंद्रदेव परीक्षित राजान कच की हे परीक्षिता, तू काय कर के लागो, कथामृत हमेन द, कथामृत हमेन द आणि तू काय कर, अमृत कलश ल। पण हनु केतेक साथ इंद्रदेव राजा परीक्षित विचारेम पडगो। पच आपण काय करू, महाराजेन विचारू, के ना गुरु महाराजेन। पच राजा परीक्षित शुकाचार्यन विचारच, के ना शुकाचार्यन विचारच की महाराज, कुणसो व्यवहारेम फायदो छ के लागो, अमृत कलश लू का कथामृत लू? पच विचारेम पडगो। पच शुकाचार्य कच, काय कर के लागो, तू अमृत कलश ल। अब हनु केतेक साथ आजी परीक्षित राजा विचारेम पडगो। अब अमृत जर कलश जर लिदो तो मार अनेक जन्मेर तृप्ती कोनी आवडी। कथामृत जर लिदो तो भगवंतेर भेट वच बी आणि जन्म मरणेरो फेरा चुकच। करताणी परीक्षित राजा विचारेम पडताणी परीक्षित राजा स्वतःर बुद्धीती कच की हे देवा, देव काय के लागो, जू तू आयो छी जू होटो जो, जू तू आयो छी जू अमृत कलश होटो लेजो स्वर्गेन, मन कथामृत ठीक छ। जिभे गोड तीन अक्षराचा रस, अमृत जयास फिके पुढे। करताणी बापू केतनो, कठीण रामरस पिवो रे, आणि रस पियेना हो कोई र। बापूर एक एक भजनेप जर आपण व्याकरण किदे तो नऊ रस रच। शास्त्रेम श्रृंगार, वीर, करुणा, अद्भुत, हास्य, भयानक, बीभत्स, रौद्र आणि शांत असे नवधा कीर्तिता रस। हे नऊ रस संत वाङ्मय भरे छ, पण हे नऊ रसेपेक्षा जिभे गोड तीन अक्षराचं अमृत जयास फिके पुढे। करताणी वो अमृते हुंड्यान संतेर नामामृत श्रेष्ठ छ, देवेर नामही श्रेष्ठ छ। करताणी बापूजी केरे छ, जादू टोना भग जाए रे मन। हरि भजने माया रे। अब गोविंदा गोविंदा गाए रे मन, हरि भजने माया रे। भियाऊ जप किदो वाल्या कोळी रे, पापेरी बळावळी रे। हरी जप किदो वाल्या कोळी रे, पापेरी बळावळी रे। भियाऊ जप किदो वाल्या कोळी रे, पापेरी बळावळी रे। हरी जप किदो वाल्या कोळी रे, पापेरी बळावळी रे। जप किदो वाल्या कोळी, मार मार मनख्यारी बांधू मोळी। अंधेरी घडी ओन कोनी कळी। हे राम सीता हरी रे, तारी लीला देती भारी रे गोविंद गोविंद। हे जप किदो वाल्या कोळी रे, पापेरी बळावळी रे। भूमी माता मारी आरोळी, रक्षा कर देव वन माळी। अंधेरी घडी ओन कोनी कळी। हे राम सीता हरी रे, तारी लीला देती भारी रे गोविंद गोविंद। हे जप किदो वाल्या कोळी रे, पापेरी बळावळी रे। गणिकारो किदो र उधार, मोक्षेरो खुलो वेगो द्वार। तीन भुवनेरे माही धाके राम वालिया बळो। राजाना बळा दजे। ज्ञानेश्वरेन छळे रे बामण, हलियान बोलायो पुराण। साधुरो चमत्कार। राजाना बळद झेर। सेवालालेन छळे गोरभाई। चिंगर्यारी बणायो चिंगरी। साधुरो चमत्कार देख। राजाना बळद झेर। वस रामेरो बणो ईश्वर। गोरूमा वेगो अवतार। धर्मेरो ध्वजा ओरो रामदेव। राजाना बळद झेर। वस रामेरो बणो ईश्वर, गोरूमा वेगो अवतार, धर्मेरो ध्वजा ओरो देख रामजी, वालिया बणो वाल्मिक। वाल्मिक। वस रामेरो ईश्वर बणगो, गोरूमा अवतार वेगो, अवतार येताणी जगेमा झेंडा फडकगो बापू। जे जे ईश्वर नामेरो, झेंडा फडको धर्मेरो। तो धर्मेरो झेंडा, धर्मो विश्वस्य जगत प्रतिष्ठा, यतो धर्मस्ततो जय। धर्मेर सदाई जय रच, अधर्मेरो नाश वच। करताणी वो संत असे महान उपकार बापूजीर आपणे बंजारा समाजेप छ। पण भागवतेम कच, परिपूर्णतम साक्षातम श्रीकृष्णम नान्यामी एकम कार्यार्थम आगत्य कोटी कार्य चकारः। भगवान परमात्मा कृष्ण भगवान एक कार्य करेन आवच, पण कोटी कार्य करताणी चले जावच। जो बापूजी आपणे समाजे करता एक कार्य करेन आये, पण कोटी कार्य करताणी चले गे। हे बापूर उपकार छ। करताणी वो बापूजीन धन्यवाद। परोपकार धन्य केन केतावच? बापून केतावच। धन्य उपमा बापून। धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी अन आले घर ज्या वैकुंठी। वैकुंठेती संत आवच, परोपकार्य करता उंदुर देह रच, स्वतःर मर्जीती आवच अन स्वतःर इच्छाती जावच। उन स्वइच्छा प्रारब्ध कच। करताणी वो संतेरी महिमा मोठ छ, आगाध छ। संतेरी महिमा मोठी र, भगवान लेरो कसोटी। तो असं बापूर महिमा आगाध छ। आणि बापूजीर चौपाई बोलोच काय? संतन की महिमा रघुराई। बहुविधि वेद पुराण गाई। संतन की महिमा रघुराई। बहुविधि वेद पुराण गाई। शरण शरण प्रभु शरण तिहारी। ने सकल दुःख माई। हे गोविंद मुकुंद मुरारी। दुष्ट निकंदन जन हितकारी। सिया राम मैं सब जग जानी, करउँ प्रणाम जुग पानी। सिया राम मैं सब जग जानी, करउँ प्रणाम जोरी जुग पानी। करताणी भगवान परमात्मा ओरो नाम। धनानि भूमौ पश्वस्य गोष्ठे, भार्या गृहद्वारे, जन स्मशाने, देह चिताये परलोक मार्गे, कर्माणि गो गच्छन्ति जीव एक। मरेवाळा सज्जनो, धन ई भूमीम रच, कार शेडेम रच, पशु ढोर बळदे कोठाम रच, पत्नी दरवाजे स्थानी रच, जन म्हणजे जनता, जनता स्मशान भूमीम रच, देह कत बळच? माडेप। माडेप चिता बळच आणि माडेप बळंताणी सोबत काई जावच? आपण जे आत कर्म कर्या, बापूर नाम ल्या, देवेर नाम ल्या, ऊच सोबत जावच। पड़ा रहेगा माल खजाना, छोड़ सभी को जाना है। करतानी सज्जनो, गर्व करो मत, बडे बडे तो जौदा चलेगे, छेनी नाम निशानी र, मत कर बंदा अभिमानी, झुटी छई जिंदगानी। रावणे सरीकेर गर्व कोनी टिको। रावण काई केलागो? म स्वर्गेन शिडी लगावू केलागो, समुद्रेर पाणी मीठो करू केलागो, देवेन बंदीशाळाम रखाड लागो। कुण? रावण। तो रावणेर सुद्धा प्रतिज्ञा टिकी कोनी, तो तमार हमार काई टिकी होई? करतानी गर्व करो मत। नको नको अभिमान सोडू मिटू, पण तोची सुखी, सुखी ज्याने व्हावे जग निवावे, आणि अज्ञानी लावावे सन्मार्गाशी। अज्ञानी लोकून सन्मार्गेन लगावेवाळा असे संत छ। आणि वो संतेर बोले प जे आपणेन मार्ग दखाडे, फक्त व्यसन आणि फॅशन करो मत। नव पिढीन एक संदेश छ, व्यसन फॅशन करेती आपण बर्बाद वेरेछा। व्यसन फॅशनेमुळे आपण बर्बाद वेरेछा। करतानी व्यसन फॅशन करो मत। आणि जे आपण बाप दादा काई किदे एर सामू आपण ध्यान देणो, तेनेची पंथे चालो जाता, न पडे गुंता कुठे काही। बापू जे मार्ग दखाडे वो पंथेती वो मार्गे जर गे तोच आपण ओमय कल्याण छ। नितर कलियुग केवळ नाम आधार, कलियुगेम फक्त आपणेन नामेर आधार छ। कृतयुगेम भागवतेम कच, कृतयुग ध्यायतो विष्णु, त्रेतायाम यजतो मखे, द्वापरे परिचर्यानाम, कलौ तद्धरि कीर्तनात्। कृतयुगेम देवेर प्राप्ती ध्यानेती, द्वापर युगेम पूजा पाठेती, त्रेतायुगेम यज्ञेती आणि कलियुगेम फक्त हरिभजनेती नामेती आपण उद्धारे। कीर्तन म्हणजे नामघोष, नामस्मरण। करतानी जांभरुण नगरी खरोखरी बापूर नगरी छ। आणि या नगरीम खरोखर बापूर चरण रज, जत संतेर चरण रज लागच, हो भूमी पवित्र रच। कारण संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळूनी जाय। जत संतेर चरण लागच, हो भूमी पवित्र रच। करतानी बापूजी, बिनती सुनो भगवान हमारी, बिनती सुनो जरा ध्यान। हरी बिनती सुनो भगवान हमारी, बिनती सुनो जरा ध्यान। यो बिनती सुनो भगवान हमारी, बिनती सुनो जरा ध्यान। हरी बिनती सुनो भगवान हमारी, बिनती सुनो जरा ध्यान। घर की शोभा पुरुष, घर की शोभा पुरुष, पुरुष की शोभा नारी, नारी की शोभा उसका पतिव्रता धर्म और लज्जा राख। भगवान हमारी बिनती सुनो जरा ध्यान। हरी बिनती सुनो भगवान हमारी, बिनती सुनो जरा ध्यान। मुख की शोभा सत्यवचन, मुख की शोभा सत्यवचन, हाथ की शोभा दान, दान की शोभा द्रव्य का होना, तुम दया करो। भगवान हमारी बिनती सुनो जरा ध्यान। हरी बिनती सुनो भगवान हमारी, बिनती सुनो जरा ध्यान। होम की शोभा वेद मंत्र, होम की शोभा वेद मंत्र, माला की शोभा जप और ध्यान, भजन की शोभा साधु की संगति और जग कर सन्मान हमारी, बिनती सुनो जरा ध्यान। हरी बिनती सुनो भगवान हमारी, बिनती सुनो जरा ध्यान। रहे परस्पर प्रीत इनकी, रहे परस्पर प्रीत इनकी, दूध और पानी समान। ये सब बातें हैं जिस घर में, वो घर स्वर्ग समान हमारी, बिनती सुनो जरा ध्यान। हरी बिनती सुनो भगवान हमारी, बिनती सुनो जरा ध्यान। करतानी बिनती सुनो भगवान हमारी, बिनती सुनो धर ध्यान। करतानी बापूजी संत पुण्यतिथी केर वच। पुरुषाशी पर्वकाळ, जन्मात जोडे एक वेळ, मात्या पित्याचा अंतकाळ, ती धर्माची वेळ अति पवित्र। दररोज जे आपण कर्म कराचा, वन नित्यक्रम कच, निमित्ती क्रम, वर्षे माईती जयंती, पुण्यतिथी, आपण वर्ष श्राद्ध काचा जेन एके वर्षेम कराचा, जो संतेर जयंती वच, पुण्यतिथी वच। पुण्यस्य फलंती यच्छंती कुर्वंती मानवा। ममेवांशो जीवलोके जीवभूत सनातनम। मनः श्रेष्ठ यानी इंद्रियाणि प्रकृती स्थानी कर्षति। शरीर यद्वाणोत्ति यच्चाकृत क्रांतीश्वरम, गर्हिण्यो वाती संयांती वायुर्गंधानिवाशयात। तो असे संत जर पवित्र महान पुण्यात्मा का असे संत ईश्वरसिंह बापू आणि संतेरच पुण्यतिथी वच आणि सन्मार्ग, संत आपणेन सन्मार्ग दकाळच, सन्मार्ग वर्तीन संत तद्रूपेण विद्या विनय वर्धय स एव वर्तत इति संत। सन्मार्गेती वर्तन करेवाळे, देवस्वरूप रेवाळे, जगत कल्याणे करता अवतार लेवाळे म्हणजे असे ईश्वरसिंह बापू। आणि वो बापूर महान उपकार आपणे बंजारा समाजेप छ। करताणी सेवेन पालकती मारन बेसो। आणि देखो, प्रेम रे दो प्रेम, प्रेम ही महत्वाचं। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। देखो, याडियो भेनो, घरे घरे सासू बोडी बेगे प्रेम रे दो, प्रेम ही महत्वाचं। बापू केतो तो, अब धावते वरणे तम एक छोटोसो दृष्टांत के जावचा। याडी सासूबाई कधी चलेगी की बोडीबाई काही रांधन खाल, आणि बोडीबाई कधी चलेगी की सासूबाई काही रांधन खाल। पण एक दन काय होय घरेमा, बोडीबाई काय किदी, पाणीन चलेगी। बोडीबाई काय किदी, पाणीन चलेगी। पच सासूबाई काय किदी, अब बोडीबाई तो पाणीन चलेगीच, पच आपण काय करू, आपण बी काहीतरी रांधन खाणू। अब काही रांधन खाणू रे? हा, शेवे। काही खाणू? शेवे रांधन खाणू। पच लिदी भगोनी, चुल्याप मेल दिनी, एके उकळाम शिजगी। एके उकळाम शिजेर बाद काय किदी? पेनार काळेमा मोठी परात रे, बापू केतो तो, पेनार काळेमा मोठी परात रे। लिदी पराते, पराते मुंदा लिदी, आणि घरेर बाजून काय किदं? एक कोठा र। बंगल्यार बाजून एक कोठा र, कोठामा जान धरस गी नी, कोठामा जान भरा गी। आणि भरा जार बाद एवढी बोडीबाई काय किदी, पाणी लेन गी। अब पाणी हांडा लिदी, लेन तर माते पण घर आवगी। मा, ए मा, कच चलेगी मा? मा काही घरेम दिसाईन। एवढी ढेर मा मा कररीच। मा, येन काही मला मारी एवढी सपड का चाल रो। पच काय किदी? गी कोणी गी। पच लिदी हांडा आणि हेट मेल दिनी। मा, मा काही घरेम दिसाईनी। हांडा वतारीनी, मा छेनी। पच काय किदी? भगोना र घरेम, दुधेर भगोना। पेनार काळे घणो दूध रेतो तो। घी बी घणो रेतो तो पेनार काळे। बापू केतो तो। तो दूध र लगेच काय किदी? आपण बी काही पिऊ। अब बोडी सासूबाई काही घरेम दिसरी कोनी। पण आपण काय करू? आपण बी काही गरम करन पिऊ। पण काही पिऊ? दूध। लगेच काय किदी? दूध गरम किदी, लिदी भगोनी, एक उकळामा दूध गरम वेगो। आणि दूध गरम येर बादेम पेनार काळेमा मोठे गिलास रेते ते कस। बापू केतो तो। आणि ओ गिलासेम काय किदी? दूध उंदा लिदी, सकर घाल दिनी। आणि पेनार काळेमा घी घणो र। अब घी छेनी ओरिजिनल घी। पेनार काळेमा ओरिजिनल घी र। घी घाल दिनी, चमच्याती फेर नाकी, लगेच काय किदी? येन काही मला एवढी सासूबाई सपड का चाल रो। कोठाम जान धरस गी नी बी। गी जकोण गी, गी वतस, जर सासूबाई सपड का चाल रो। जकोण गी, जकोण गी। पछी टकत देखील लगी नी, जस काही एकमेके लटाच पकडस काय को आप। पण बोडीपेक्षा सासूर अधिकारी ज्यादा रच। पच सासूबाई कच, "ए, किमाई केला का तू?" कोण कच? सासूबाई। केन कच? बोडी। "ए, किमाई केला का तू?" हानू केते साथ ही विचारेम पडगी। पच आप येनो किमाई के आपण बी काही आयडिया करू। बोडीबाई हुशार र। पच, "मा, ए मा, मा, तू बन दुधेर अन बन सकरेर केलाग, सेवे खारी छी केलाग, तार करता म दूध लाई छू केलाग।" इल्ल, हानू केणो, मा काय किदी, तडकन काय किदी, परात हेट मेली, हेट मेलन तर गळ लागी। जू याडी हो, तम जू, तमार बोडी, तम दुसरे घरती लावचो बेटी समजो, अन तमार बेटी दुसरे घर बी बेटी समजो। जू प्रेम रे दो सासू बोडी, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। दर्श परश मज्जन रूपाना, हरी पापकं वेद पुराणा। या श्रिया सोऽयं सुकृतिनां भुवनेषु लक्ष्म्या, पापात्मनां कृतं ध्याय हृदयेषु बुद्ध्या। श्रद्धा सत्यं कुलजनं प्रभवस्य लज्जां नत्वां नतास्म परिपालये देवी विश्वम्। विश्व माहिती चेतन रूपेती वास करेवाळ जगत जननी जगदंबा, जगतगुरु सेवालाल महाराज, राष्ट्रीय योगी श्री संत ईश्वरसिंग बापू, संत शिवचरण बापू, संत रामराव बापू, असे चार वेद आपणे बंजारा समाजे करता येन चलेगे। करताणी बापूजीर उपकार, करताणी जांभरुण नगरी, देखो डोंगराळ भागेम छ है नगरी। आणि आता संतेर कृपा, खडके पाणी काढेवाळो म्हणजे जांभरुण तांडो। आणि आता संतेर कृपा, जत संतेर कृपा रच वोत कधीच काही कमी रेयनी। करतानी पुण्य होतोच आपण संतेर कृपा, पुण्य होतोच धनेर प्राप्ती, पुण्य होतोच स्वर्गेर प्राप्ती। करतानी सेवेन कणा उचात करो, तन मन धनेती पालथी मारन बेसो। डिले मार आळस काढो। काळ टपन बेठो रोज आपणे काळ। काळ काही करोच? सत्संग धरा तुम्ही, हरिभजन करा। अरे पाठी लागलासे काळ, दात खातो कर करा, कर कर दात खारोच। कुण? काळ। काळ ई सावच आणि आपण बेसावच छा। करतानी बापू केतनो, उठो उठो मारा गोरो, अन भजन हरिरो करो र। सरे परिया काळ भमरो, अन क्रोध घालरो हेरो र। गोविंद गोविंद हर घडी भजो, संसारेरो कारज सारो र। सत धर्मेती करो कमाई, नेकीती पेट भरो र। बापू केतनो, जाग मुसाफिर कहा सुतोची, काळ माथे पर आयो र। संतेन काळ काही करच? नमस्कार करच। आणि आपण जर आता हे किदे, उखळते कलईम ले जातानी, भागवतेम कच उखळते कलईम ले जातानी म्हणा, ले जान यमराज काही करच कच, उखळते कलईम घालच कच। आता जर पुनामो नरकात, यस्मात् त्रायते पितरः सुतम्, तस्मात् पुत्रम् इति प्रोक्तम्, स्वयमेवं स्वयंभुवा। पुनामेर नरक रच कच, भागवतेम केदने। पण अब नरके सम कोण जायर आपण, वतर व्याख्या कोण करे? अब वेळ कमी छ। करतानी सज्जनो, सेवेन उचात करो, खन खन बापूर नामेती टाळी वाजाव। वाजे टाळ टाळ्या टाळी, होय होळी विघ्नाची, महापापे राशी ती केल्या होळी, वाजविता टाळी, ईश्वरसिंह बापूच्या नामे, सेवाभायाच्या नामे, संत शिवचरण बापूच्या नामे। बापूर नामेती जर टाळी वाजाय तो खरोखर काळ धासे। करतानी सेवेन कणा उचात करो, तन मन धनेती खनखन टाळी जर वजाय, हाते रक्तस्राव चालच, कोणसी बिमारी येईनी। आणि आता जर कुचराई किदे, माटी मंख्या जर कुचराई किदो, मिटका बना जावच। आणि बाई मंख्या काही कुचराई किदी, वो काही मिटकी बना जावच कच। बापू केतो तो, कीर्तनी बडबड करील जो कोणी, बेंडूक होऊनी येईल जन्मा। या तर बडबड किदे याडी हो भेनो, तो मिटकीच बना जावच। आणि तम जर बडबड की मिटका बना जायो। करतानी सेवेन विचार करलो आणि सेवेन उचात करो, तन मन धनेती बापूरो नाम लो। काम क्रोध काढो, डिले मार जरा, आळस काढो। सेवेन उचात करो, तन मन धनेती बापूरो नाम लो। ए राधा, राधा कृष्ण राधा। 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 हे राधा, राधा कृष्ण राधा। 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 राधा, राधा कृष्ण। बोलो से। राधा, राधा कृष्ण राधा। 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 पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम। हरिनाथ भगवान की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। संत सूरदास महाराज की जय। माऊली महाराज की जय।